भारत आजाद होने के बाद पहली जागरण थी 75 सालों के बाद में, कि किसी गौशाला में जागरण के दरमियान 17 बेटियों की शादी करना, जागरण में। और 17 बेटियां एक गांव री नहीं, अलग-अलग गांव री। बराबर जेड़ो आपां सामान्य परिवार में जेड़ो बेटी रो ब्याव करां, बितो दान दायजो देणो, बितो रो बितो बाने सोनो देणो, बिती री बिती चांदी देणी, एक भी बर्तन को आइटम कम नहीं। बराबर 2-2 तोला सोना, लगभग पाव पाव बाने 17 बायां ने चांदी, 17 बायां रा जिता कड़ूंबा काका बाबा में भैंस लागे, कोई के 90 भैंस, कोई के 100 भैंस, कोई के 200 भैंस, तो बाने सबां ने भैंस दिया, सबां के भैंस। यार कामळिया हाथ है, कितनी मोटी बात है। 17 बारात आई, मैं तो देखता रह गया साहब, ऐसा नजारा ना तो कभी हुआ है, शायद हो सकता है। हाँ, भगवान है, परमपिता परमात्मा है। बहुत बहुत धन्यवाद है इस मारवाड़ की माटी को। और आज मुझे ऐसा लग रहा है कि जोधपुर जिले में एक और नया इतिहास बनेगा, मुझे लग रहा है पक्का इतिहास बनेगा। क्योंकि अभी तक जोधपुर जिले का एक रात का इतिहास है 6.25 करोड़, एक रात का इतिहास है 6.25 करोड़ का। तो मुझे आज लग रहा है कि जोधपुर का रिकॉर्ड आज इस लांबा की पावन धरती पर टूटेगा। परसों हमारा पाली में विश्व रिकॉर्ड बना था, तो मुझे नहीं लग रहा कि वो अभी टूट जाए। 14 करोड़ 80 लाख रुपए एक रात में, 14 करोड़ 80 लाख की गोदान राशि आई थी, जिसमें 111 बीघा जमीन भी है, जिसकी लागत है 11 करोड़। धन्य उन दानवीरों को, लीलांबा रायपुर पाली की पावन धरती पर। बहुत बहुत धन्यवाद उनको भी। परम पूजनीय अशोक जी दाधीच अपने बीच में है, आपके सानिध्य में। कौन गया? हाँ, आपके सानिध्य में वो जागरण हुआ था। बहुत बहुत धन्यवाद आपको, आपकी पूरी मंडली को। प्रेम से बोलिए गौ मात की, बोले गुरु जम्भेश्वर भगवान की, बोलो समराथल धाम की, बोलो श्री बाला सती मात की, बोलो श्रीनाथ जी महाराज की जय हो। बोलो श्री धूणा रा धणी की जय हो। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। धरती माता की जय हो। बोलो इंद्र भगवान की जय हो। भारत माता की जय हो। जका भी जय बोली बाने बहुत बहुत धन्यवाद है। कई कई पीछे कोशिश करे बाने बहुत बहुत। कई लारे आगा पाछा ही नहीं हुआ, बारे चरणां में म्हारा दंडोत प्रणाम। हाँ। क्योंकि अठे आ रही थी, जय नहीं बोलां तो आपणी जय कोई दूजा बोलाए काढी। कई हम बेड़ा ऊभा कपड़ा फाटा माथे, कणे एकलो मिले और कणे जय। हाँ। यार कई कह रही जवा बोलगी र बोलिया ही जावे। हाँ। जागरण में कभी शंका नहीं रखे, कोई तरह की मन में यूं शर्म नहीं रखे कि मैं मोटा घराणा में जन्म्योड़ा हां, मेरे कने 1000 गाड़ियां है, जामनगर हूं हाथे कोयलो भर बीर वे, मैं जय बोलूं जेड़ो हूं कईं। बोलनी पड़ी भाई, लारे खूंटी निकल गई जणा। हाँ, तो भगवान परमपिता परमात्मा रो नाम बहुत मीठो है। एक जयकारो बड़ा प्रेम हूं बोलोला, जयकारो वो किस्यो? समराथल। मोटोड़ो, मोटोड़ो, धोरे आळो, धोरे आळो। हाँ, एक बार बड़ा प्रेम। बोले गुरु जम्भेश्वर भगवान की। अच्छा, पीछे डब-डब फारो खाए खाए पाछा हरू होगा। कई तो कह रहे हैं, राणियों पाछा गिर मतवाला दिख बीर होगा। वाह भाई वाह। हैं? बहुत बहुत धन्यवाद है। हगळा ने ओलंपिक में ले जाओ जेड़ो मन करे म्हारो। इतना रेसलर आयोड़ा। क्या बात। धन्यवाद चंदन सिंह जी राजपुरोहित, आपको भी जय रघुनाथ जी री। करनी करो तुम आछी करो, बुरी विचारो नाय, अर कसर पड़े जेड़ी मत करजो मिनखां ओछी उम्र के। ओ मौको मिल गयो सा, ओछी उम्र है, एक पल को भी भरोसो नहीं है, ना आपको भरोसो ना म्हारो भरोसो। म्हारो घर अठूं 45 किलोमीटर दूर है। घरूं निकलिया कि लांबे जागण में जावां, घरां ने कह रहा हूं लांबे जागण में जाऊं। लेकिन आ कोनी कह रयो कि पाछो कणे आऊं, क्योंकि पल को भरोसो मनवा पंथड़ा दूर, आडी पड़ी रात, अरे नहीं जाणे क्या होवेला उगते। कांई भरोसो, अठूं अब चार भजनकार निकळां, अर धके साहब बावी ऊं भरियोड़ो डंपर आवे जे बजरी आळो ठोक्यो पचीड़ पाछा लांबे। थे खुद मन में होचो रे ओम जी आयो कार में, बड़गो अखबार में। तो एक पल का भी भरोसा नहीं है, क्योंकि चेता चूक्या और हाडका टूट्या। हाँ, इसलिए आज अपने पास आओ, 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 मुंडेला आओ। This is my uncle Lakshman ji मुंडेल, गांव जवासिया, तहसील पीपाड़, जिला जोधपुर, RJ 19। Please take your seat. म्हारा काका जी है और पांच आगला 60 में बेवे। नरेगा में दो जॉब कार्ड है, एकला रा है। लियो लो। कागदां में तो 65 है, पण यूं ओरिजिनल 72 है आप। जय हो, जय हो। नखराळो जातो रियो, आई बुढ़ापा री बात। कृपा है साहब। भाव हुया करे भाव। देखो भतीजो गावण आयो तो काको आर लाड कर गयो। गयो ना? चोखो काम करे तो हगळा ही राजी हो, फलाण जी रो, ओ म्हारे नेड़ो लागे। केवां ना? कोई इंजीनियर बणे, इंस्पेक्टर बणे, कलेक्टर बणे, जणे के ओ म्हारे हाव नेड़ो। खैर, 35 रुपया री शीशी खाक में घालियोड़ो और जे धिकड़ियां खावे तो ओ आगो वे तो आगो है। मेरे रे नख टिप्पा भी कोनी, क्योंकि ईं कने गंगानगर आळो पाणी है, बींकी वैल्यू कोनी, वैल्यू गुणों की है साहब। करनी करो तो आछी करो, बुरी विचारो नाय, कसर पड़े जेड़ी मत करजो, ओछी उम्र के मांय मानखा बहुत दोरा मिले साहब। करनी करे नर क्यों डरे, करके क्यों पछताए। अरे बीज तो बाया खेत में बबूल का अर पछे आम कठाऊं। हाय। यदि आप गौशाला में दान दियो तो भगवान कनूं मांगण का अधिकारी भी हां। ए प्रभु, मैं लाखों करोड़ों रुपया गौशाला में दिया हूं, अब तू म्हारी झोली भर। तो सजनों, बीं धणी ने झोली भरणी पड़ेला, क्योंकि जांको राखे साइयां मार सके ना कोई। अरे बाण न बांको कर सके सो जुग बैरी। ओए। दान देणे में अतो पुण्य वे साहब, क्योंकि आपके बीच में मैं बैठा, आज हूं 20 दिन पहली जब एक्सीडेंट हुआ था तो कई जणा होच्यो, चिट्ठियां छपगी, नहीं घणा जणा। हाँ सर। लेकिन खरोंच कोनी आई, खरोंच तक नहीं आई, नख आगो पाछो नहीं वियो। आ सब उस सांवरिया की कृपा है। हाँ जी, आप लोगों रो आशीर्वाद है, माता बहनों जो बैठी बैठी आशीर्वाद दे रही है, हमारे लिए यही है। इसलिए साहब, आज का जो आयोजन है गौ माता का, बस एक ही प्रण लेकर निकल जाएं कि मैं रहूं ना रहूं, मेरा वतन रहना चाहिए। अरे मैं बचूं ना बचूं, मेरी गौ माता बचनी चाहिए, बस। वाह। पैसो घणो ही पड़ियो घरां में, लाखों रुपया भरिया, अलमारियां भरी, डिग्गियां भरी, टेलर भरिया, लारे रस्सा तिरपाल करियोड़ा। पण पैसो पैसा री जगह लागे जणे वो पैसो अपणे काम।